दूधी चिचकी चाला मंडी चिचकी दूधी चिचकी चाला आयो ई मुंजरा लागी राजी में ई मुंजरा लागी धरम में आयो चिचकी बाबा चिचकी चाला आयो। बेटा चिचकी बेटी चिचकी चाला आयो ई मुंजरा लागी राजी में ई मुंजरा लागी धरम में। बई चिचकी बहिन चिचकी चाला आयो संगे चिचकी साथी चिचकी चाला आयो ई मुंजरा लागी राजी में ई मुंजरा लागी धरम में। बीड़ी कमचकी चंदो कमचकी चाला आयो ख़ेख़ेल कमचकी मेर्ख़ा कमचकी चाला आयो ई मुंजरा लागी राजी में ई मुंजरा लागी धरम में। जनम चिचकी करम चिचकी चाला आयो धरम चिचकी करम चिचकी चाला आयो ई मुंजरा लागी राजी में ई मुंजरा लागी धरम में। खोंड़े चिओ बीड़े चिओ धरम में। खोंड़े चिओ लगी राजी एम्है ई मुंजरा लगी धरम एम्है। जोगड़े चिओ नाड़े चिओ धरम एम्है। जोगड़े चिओ नाड़े चिओ धरम एम्है। ई मुंजरा लगी राजी एम्है। ई मुंजरा लगी धरम एम्है। मंडी चिचकी दूधी चिचकी चाला आयो। मंडी चिचकी दूधी चिचकी दुलरियो। ई मुंजरा लगी राजी एम्है। ई मुंजरा लगी धरम एम्है। ई मुंजरा लगी राजी एम्है। सचमुच में, हे मेरे माता पिता, भाई और बहन, जो लोग भी सच्चे मन से धर्मेस सरना माँ को अपने भाव से, अपने अंतरात्मा से जो लोग भी अभी आपने प्रार्थना किया, आपके दिल में, मन में, शरीर में माँ सरना का वास हुआ है। मानिम हे एंग्है अयंग बंग भाई बहिन बगरो, नेखय ख़ेख़ेल नू ख़ंदर ख़ोर चुरखिया, जे भी नीम नेचकर इन्ना, इन्ना मानिम इसन ई जतरा कुटा शक्ति स्थल नू नंग्है इन्ना नंग इवंदा उल्ला ती जे भी धर्म करम मना ले, उल्लू पर्यंती मना ले, लेकिन शक्ति खुटा नू जब भी प्रार्थना ओरे मंजा इस्ते के लिए और तब ती लेके इन्ना गूटी 32-35 साल के अंदर नू इसन नंग्है संगे जे रऊ, इसन उल्ला माखा सेवा ननू नंग्है बहिन कमले उराँव और पहान लेदा उराँव, घिनू उराँव, रंथू उराँव और शीला सुशीला कमले और इसन नंग्है घिनू और तमाम जे भी अनिल बाबू, जे भी अगुवर रअनर और जमा अगुवर उल्ला माखा नंग्है दिन दुनी रात चौगुनी इसन दौले नना खतरी गे और चिहुट नन्नर। इन्ना मानिम, इन्ना नंग्है इसन पूजा नना गे ऊखा माखा पैरी पुतबारी एरा खोजा गे इबड़ार इसन चुनचका रई और अगुवाई नना लक्कर रअनर। इन्ना इसन उल्ला माखा कमले बहिन रई इसन नंगा होरमत जेतना भी रअदत इसन जे पूजा पाठ ननू आलर गे आर गे प्रति नंग्है मन नू आ भाव बरना चाही, आ दुलार और प्रेम बरना चाही। और इसन जेतना भी इन्ना बरचका रअदर इन्ना 2 और 3 तारीख के, 2 तारीख पुतबारी रुइदासगढ़ नू नंग्है सभा मनो, असन नंग्है कुँड़ुख़र कोहा बेंजा आयोजन समिति की कार्यक्रम रई। और आ अड्डा नू जे भी नंग्है जे मृत्यु संस्कार रई, नंग केचका की बाद, नंगा गे पुरखत गे एकासे नंगा गे कोहा बेंजा नन्दत, एकसन नंगा गे पुरखी एत्तदत, और इदिन पूस महीना नू एका लेखे नंग आर गे, नंग्है पुरखर गे बिदाई ननोत, आर गे ओहमा बिनती ननोत ताकि नंग एख मंखदत और नंगन पुरखर एकासे आशीर्वाद चिओत अदिन याद नन्ना गे रुइदासगढ़ नू इन्ना इस्ते के लिए टीम उरखा लक्की रई, ई शक्ति खुटा स्थल ती भी गोट्टे राजी ती असन ख़ोंड़रआ लक्कर रअनर, पूरा भारत देश ती भी और बहरी देश ती भी असन बरआ लक्कर रअनर। और 2 तारीख के सभा मनो पुतबारी 5 बजे ती लेके माखा 10 बजे और असन 3 तारीख उल्ला 8 बजे ती पाती लग्गुर कालोर जे भी गोतोर ता रअनर हुरमी गोतोर वालर गी पूरा विधि व्यवस्था नंग्है मुड़मा शक्ति स्थल ती असन हुरमी विधि व्यवस्था इस्ते के लिए पूजा सामग्री काली और जमा इज्जुन ता नैगर पुजरर महतो मुड़र इस बार बेल दीवानर भी मेख़का रई और जमा होरमर असन ख़ोंड़रा लक्कर रअनर। औंगे जे भी आलर काला बेद्दर बेड़ा ती होरमर असन अंड़सके और असन गे सहयोग राशि गे 250 रुपया बाचका रई, चाहे नीम मंडी ओनोर, चाहे मल ओनोर, बेडरोर, चाहे मा बेडरोर, लेकिन असन ता आलर उल्ला माख़ा नंग्है पावे एरा लक्कर रअनर, और दव ती दव व्यवस्था चिआ गे, बेडरा गे, ओना मोख़ा गे, अम्मे कंजी गे, शौच गे, जे भी अस्ता रुइदासगढ़ ता जे भाई बहिन बगर रअनर उल्ला माख़ा खटा लक्कर रअनर, कोई कमी बेसी मनो अदिन नीम सर शिकायत मनो, अमके सर शिकायत नना, बस असन पुरखरिन ख़ेड्ड चिआ गे काला लगदत, नंगा गे पुरखी एत्ता काला लगदत, औंगे आर गिन नंगा असन कड़सा कमअर की एकासे नंगा गे जे नंगा छठियारी और नंगा बेंजा चुंजा नू और कोहा बेंजा नन्दत, तीन संस्कार रई, अद हुरमिन ती कोहा संस्कार, मृत्यु संस्कार जे रई, अदी गे असन काला लगदत। औंगे हिसंगा पोटंगा चिड़गा गे मल कालोत, और जब तक नंग्है होरमत अख़दत कि जब तक नंग्है ई पुरखरिन पूरा ई पुस महीना नू आर गही सेवा पूजा मल नन्दत, आर गे नंगा गाछा तम्म मल चिदत, तब तक नंग्है गे शुभ कार्य जे रई, कोहा कार्य जे रई, पुना कार्य जे रई, अदिन नंगा गे मल नन्दत, इदिन हुरमित नंगा एरोत, और ई सब चीज मल नन्दत तबे नंग्है जीवन नू कोई घटना घटरी काली, और तब नंगा बअदत एन तो उल्ला माख़ा धर्मे चालन सेवा पूजा नन्दन, लेकिन इसन एन्ने मंजा, अन्ने मंजा, जब नंग अपने आप नू मल चेतओत, तो नंगा गे अन्ने मनो। औंगे नंगा गे पुरखर बहुत दव डहरे एदचका रअनर, जे प्रकृति नियम के अनुसार आ डहरी कन नियम और धर्म बाचर, प्रकृति के जे नियम रई, आ नियमन मनअर की चलचका रअनर, औंगे नंगा गे आ नियम नू काना रई, और नंगा गे जैसन कि 52 हफ्ता मनी, और ये 52 हफ्ता में हम लोग हर एक गुरुवार को शक्ति खुटा के स्थल में, सरना स्थल में, जतरा स्थल में या गांव के किसी भी कोना में, किसी भी जगह पर हम लोग 52 हफ्ता में हम लोग 51 हफ्ता अपने गांव में, अपने पूजा स्थल में जुड़ते हैं। लेकिन 52 का जो आखिरी सप्ताह है, जो हमारा प्रकृति का जो सबसे बड़ा बृहस्पति ग्रह है, उसके सम्मान के लिए, जो हमारा सूर्य और पृथ्वी ग्रह का जो भाई है, उसके सम्मान में बृहस्पति ग्रह, जिसको हम लोग गुरु कहते हैं, उसी के सम्मान में हम लोग जाते हैं गुरुवार को, अंतिम गुरुवार को। ये जो हमारा गुरुत्वाकर्षण का जो शक्ति है, ये हमारा बृहस्पति ग्रह में सबसे ज्यादा है, और पृथ्वी का संतुलन को, सूर्य और पृथ्वी का जो परिक्रमा करके हमारे पृथ्वी की रक्षा करने वाला ये ग्रह है, उस ग्रह को इसलिए हम लोग बृहस्पतिवार का विशेष दिन मानते हैं। हमारे पूर्वजों ने विशेष पूजा, जिस तरह से अन्य धर्मों में हमारा शाश्वत, जब ये संसार, ये दुनिया का जब भी उत्पत्ति हुई और तब से लेके प्रकृति अपने नियम के अनुसार चल रहा है, सूर्य अपने अनुसार अपना परिक्रमा कर रहा है और जितने भी ग्रह हैं अपने अनुसार परिक्रमा कर रहे हैं, वो सब अपने अनुसार कार्य कर रहे हैं और इसलिए उसके सम्मान में हम लोग साल के अंतिम सप्ताह का जो गुरुवार है, जो फरवरी माह के इस बार से 5 या 6 तारीख को हो रहा है, 5 तारीख को इस बार अंतिम गुरुवार का हो रहा है और इसलिए जितने लोग भी अंतिम गुरुवार को वहां दर्शन करने के लिए, प्रार्थना करने के लिए आएंगे और उस दिन भी इसी तरह का आज का जो प्रार्थना हुआ है, इसी तरह का आप सबों के लिए विशेष वहां प्रार्थना किया जाएगा आपकी मनोकामनाओं के लिए। और जो भी हजारों लाखों लोग वहां पर जाते हैं, उनकी मनोकामनाओं निश्चित तौर पर पूर्ण होती है। और इसलिए आप समय से वहां पर आप वहां पहुंचे, वहां पर भी 8 बजे लोग लाइन में लग जाएंगे, दूर दूर से आते हैं, इसलिए सभी लोगों का ख्याल रखें, क्योंकि नेपाल से, बांग्लादेश से, भूटान से, बर्मा से, आस पड़ोस के जो भी देश हैं, राज्य हैं, वहां से भी लोग आते हैं और इसीलिए सभी लोगों को देखते हुए 8 बजे का समय रखा जाता है, लेकिन समय 8:30 भी हो जाता है, 9 भी। और इसलिए आप लोग विचलित ना हो कि मैं तो 5 बजे से लाइन लगाया हूं और अभी तक पूजा नहीं हो रहा है, क्योंकि आपको अपने मन को खराब नहीं करना है। जब आप पूजा करेंगे, और पूजा का ही मतलब होता है आपके मन में जब आनंद को पाना है, तो आपको जब त्याग और तपस्या, आप जब